मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। नमें विशें दे कन्नै, नमीं प्रेरणा देने आह्ली मिसालें दे कन्नै, नमें-नमें संदेसें गी समेटदे होई इक बारी फ्ही में तुं'दे कन्नै मन की बात करन आया। जानदे ओ, इस बारी मिगी सभनें शा मती चिट्ठियां ते संदेस केह्ड़े विशे गी लेइयै थ्होए न? एह् विशे नेहा ऐ जेह्ड़ा इतिहास, मौजूदा समें ते भविक्ख त्रौनें कन्नै जुड़े दा ऐ। में गल्ल करा करना देसै गी मिले दे नमें प्रधानमंत्री संग्रहालय दी। इस 14 अप्रैल गी बाबा साहेब अम्बेडकर हुंदी जन्म जयंती पर प्रधानमंत्री संग्रहालय गी लोकें गी समर्पित कीता गेआ ऐ। इसी देसै दे बसनीकें लेई खोह्ल्ली दित्ता गेदा ऐ। इक श्रोता न श्रीमान सार्थक जी। सार्थक जी गुरुग्राम च रौंह्दे न ते पैह्ला मौका मिलदे गै ओह् प्रधानमंत्री संग्रहालय दिक्खन आए न। सार्थक जी होरें नमो ऐप पर जेह्ड़ा संदेस मिगी लिखेआ ऐ, ओह् बड़ा दिलचस्प ऐ। उ'नें लिखेआ ऐ जे ओह् ब'रें थमां खबरें आह्ले चैनल दिखदे न, अखबार पढ़दे न, सोशल मीडिया कन्नै बी जुड़े दे न। इस करियै उ'नेंगी लगदा हा जे उं'दी जनरल नॉलेज बड़ी खरी होग। पर जिसलै ओह् पीएम संग्रहालय गे, तां उ'नेंगी बड़ी हैरानगी होई। उ'नेंगी मसूस होआ जे ओह् अपने मुल्ख ते मुल्ख दा नेतृत्व करने आह्लें दे बारे च मता किश जानदे गै नेईं न। उ'नें पीएम संग्रहालय दी किश ऐसी चीजें दे बारे च लिखेआ ऐ, जेह्ड़ियां उं'दी जिज्ञासा गी होर बधाने आह्लियां हियां। जि'यां उ'नेंगी लाल बहादुर शास्त्री जी हुंदा ओह् चरखा दिक्खियै बड़ी खुशी होई, जेह्ड़ा उ'नेंगी सौह्रेआ तोहफे च मिलेआ हा। उ'नें शास्त्री जी हुंदी पासबुक बी दिक्खी ते इब्बी दिक्खेआ जे उं'दे कोल किन्नी घट्ट बचत ही। सार्थक जी होरें लिखेआ ऐ जे उ'नेंगी इब्बी नेईं पता हा जे मोरारजी भाई देसाई स्वतंत्रता संग्राम च शामल होने शा पैह्ले गुजरात च डिप्टी कलैक्टर हे। प्रशासनिक सेवा च उं'दा इक लम्मा करियर रेहा हा। सार्थक जी चौधरी चरण सिंह जी हुंदे विशे च ओह् लिखदे न जे उ'नेंगी पता गै नेईं हा जे जिमींदारी खत्म करने दे खेतर च चौधरी चरण सिंह जी हुंदा बड़ा बड्डा योगदान हा। इन्ना गै नेईं, ओह् अग्गें लिखदे न, जिसलै जिमीं सुधार दे विशे च उत्थें में दिक्खेआ जे श्रीमान पी.वी. नरसिम्हा राव जी जिमीं सुधार दे कम्मै च बड़ी डूंह्गी दिलचस्पी लैंदे हे। सार्थक जी होरें गी बी इस अजैब घरै च आइयै गै पता लग्गा जे चंद्रशेखर जी होरें 4000 किलोमीटर थमां मता पैदल टुरियै ऐतिहासिक भारत यात्रा कीती ही। उ'नें जिसलै संग्रहालय च ओकड़ी चीजें गी दिक्खेआ जेह्ड़ियां अटल जी इस्तेमाल करदे हे, उं'दे भाशणें गी सुनेआ, तां ओह् गर्व कन्नै भरोची गे हे। सार्थक जी होरें इब्बी दस्सेआ जे इस संग्रहालय च महात्मा गांधी, सरदार पटेल, डाक्टर अम्बेडकर, जयप्रकाश नारायण ते साढ़े प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हुंदे बारे च बी बड़ी गै दिलचस्प जानकारियां न। साथियो, देसै दे प्रधानमंत्रियें दे योगदान गी चेता करने लेई आजादी दे अमृत महोत्सव थमां खरा समें होर केह् होई सकदा ऐ? देसै लेई एह् मान्नै दी गल्ल ऐ जे आजादी का अमृत महोत्सव इक जन आंदोलन दा रूप लै करदा ऐ। इतिहास गी लेइयै लोकें दी दिलचस्पी बड़ी बधा करदी ऐ ते नेह् च पीएम म्यूजियम युवाएं लेई बी आकर्शण दा केंद्र बना करदा ऐ, जेह्ड़ा देसै दी नमुल्ली विरासत कन्नै उ'नेंगी जोड़ा करदा ऐ। उ'आं साथियो, जिसलै अजैब घरै दे बारे च तुं'दे कन्नै इन्नी गल्लां होआ करदियां न, तां मेरा मन कीता जे में बी तुं'दे थमां किश सोआल करां। दिक्खने आं तुं'दी जनरल नॉलेज केह् आखदी ऐ, तुसेंगी किन्नी जानकारी ऐ। मेरे नौजवान साथियो, तुस त्यार ओ? कागज कलम हत्थै च लेई लैता? हुनै में तुं'दे शा जो किश पुच्छन जा करना, तुस उं'दे जवाब नमो ऐप जां सोशल मीडिया पर #म्यूजियमक्विज दे कन्नै सांझे करी सकदे ओ ते पक्क गै करो। मेरी तुं'दे शा गुजारिश ऐ जे तुस इ'नें सभनें सोआलें दा जवाब पक्क गै देओ। एह्दे कन्नै मुल्ख भरै दे लोकें च अजैब घर गी लेइयै दिलचस्पी होर बधोग। क्या तुस जानदे ओ जे देसै दे केह्ड़े शैह्रा च इक मशहूर रेल म्यूजियम ऐ, जित्थें पिछले 45 ब'रें थमां लोकें गी भारती रेल दी विरासत दिक्खने दा मौका मिला करदा ऐ? में तुसेंगी इक होर संकेत दिन्ना। तुस इत्थै Fairy Queen, Saloon of Prince of Wales थमां लेइयै फायरलैस स्टीम लोकोमोटिव इब्बी दिक्खी सकदे ओ। क्या तुस जानदे ओ जे मुंबई च ओकड़ा केह्ड़ा अजैब घर ऐ, जित्थै असेंगी बड़े गै दिलचस्प तरीके कन्नै करंसी दा क्रम विकास दिक्खने गी थ्होंदा ऐ? इत्थै ईसा पूर्व 6मीं सदी दे सिक्के मौजूद न, तां दूई बक्खी ई-मनी बी मौजूद ऐ। त्रीया सोआल विरासत-ए-खालसा इस म्यूजियम कन्नै जुड़े दा ऐ। क्या तुस जानदे ओ, एह् अजैब घर पंजाब दे केह्ड़े शैह्रा च मौजूद ऐ? पतंगबाजी च ते तुसें सभनें गी बड़ा नंद औंदा गै होग, अगला सोआल इस्सै कन्नै जुड़े दा ऐ। देसै दा इकमात्र काइट म्यूजियम कुत्थै ऐ? आओ, में तुसेंगी इक संकेत दिन्ना। इत्थै जेह्ड़ी सभनें शा बड्डी पतंग रक्खी गेदी ऐ, ओह्दा आकार 22 गुणा 16 फीट ऐ। किश ध्यान आया? नेईं ते इत्थै इक होर चीज दस्सना। एह् जिस शैह्रा च ऐ, ओह्दा बापू हुंदे कन्नै खास रिश्ता रेहा ऐ। बचपन च डाक टिकटें दे संग्रैह् दा शौक कुसी नेईं होंदा? पर क्या तुसेंगी पता ऐ जे भारत च डाक टिकट कन्नै जुड़े दा नैशनल म्यूजियम कुत्थै ऐ? में तुं'दे शा इक होर सोआल करना। गुलशन महल नांऽ दी इमारत च केह्ड़ा म्यूजियम ऐ? तुं'दे लेई संकेत एह् ऐ जे इस म्यूजियम च तुस फिल्म दे डायरेक्टर बी बनी सकदे ओ, कैमरा एडिटिंग दियें बरीकियें गी बी दिक्खी सकदे ओ। अच्छा, क्या तुस ऐसे कुसै म्यूजियम दे बारे च जानदे ओ जेह्ड़ा भारत दे कपड़ा उद्योग कन्नै जुड़ी दी विरासत दा जश्न मनांदा ऐ? इस म्यूजियम च मिनिएचर पेंटिंग्स, जैन मैनुस्क्रिप्ट्स, स्कल्पचर, बड़ा किश ऐ। एह् अपने अनोखे प्रदर्शन गित्तै बी जानेआ जंदा ऐ। साथियो, टैक्नोलाजी दे इस दौर च तुं'दे लेई इं'दे जवाब तुप्पना बड़ा सौखा ऐ। एह् सोआल में इस करियै पुच्छे तां जे साढ़ी नमीं पीढ़ी च जिज्ञासा बधै। ओह् इं'दे बारे च होर पढ़न, इ'नेंगी दिक्खन जान। हून ते अजैब घरें दे म्हत्तव दी वजह करी केईं लोक आपूं अग्गें आइयै अजैब घरें लेई बड़ा दान बी देआ करदे न। बड़े सारे लोक अपने पराने संग्रैह् गी, ऐतिहासिक चीजें गी बी अजैब घरें गी दान देआ करदे न। तुस जिसलै नेहा करदे ओ तां इक चाल्ली कन्नै तुस इक सांस्कृतिक पूंजी गी पूरे समाज दे कन्नै सांझा करदे ओ। भारत च बी लोक हून एह्दे लेई अग्गें आवा करदे न। में नेह् सभनें निजी जतनें दी बी सराह्ना करना। अज्ज बदलदे समें च ते कोविड सरबंधी नियमें दी वजह करी अजैब घरें च नमें तौर तरीके अपनाने पर जोर दित्ता जा करदा ऐ। अजैब घरें च डिजिटीकरण पर बी मता ध्यान केंद्रित कीता जा करदा ऐ। तुस सब्भै जानदे ओ जे 18 मई गी पूरी दुनिया च अंतर्राश्ट्री म्यूजियम दिवस मनाया जाग। इसी दिखदे होई अपने युवा साथियें लेई मेरे कोल इक विचार ऐ। की नेईं औने आह्ली छुट्टियें च तुस अपने दोस्तें दी मंडली कन्नै कुसै मकामी अजैब घर गी दिक्खन जाओ? तुस अपना तजुर्बा #म्यूजियममैमरीज दे कन्नै पक्क गै सांझा करो। तुं'दे नेहा करने कन्नै दूएं दे मनै च बी अजैब घरें गी लेइयै जिज्ञासा पैदा होग। मेरे प्यारे देशवासियो, तुस अपने जीवन च बड़े सारे संकल्प लैंदे होगे, उ'नेंगी पूरा करने आस्तै मेहनत बी करदे होगे। साथियो, पर हाल च गै मिगी ऐसे संकल्प दे बारे च पता लग्गा जेह्ड़ा वाकई बड़ा बक्ख हा, बड़ा अनोखा हा। इस करियै में सोचेआ जे इसी मन की बात दे श्रोताएं कन्नै पक्क गै सांझा करां। साथियो, क्या तुस सोची सकदे ओ जे कोई अपने घरै थमां एह् धैया करियै निकलै जे ओह् अज्ज दिन भर पूरा शैह्र घुम्मग ते इक बी पैसे दा लैन-देन कैश च नेईं करग, नगद च नेईं करग? है ना एह् दिलचस्प धैया? दिल्ली दियें द'ऊं धियें सागरिका ते प्रेक्षा ने इ'यां गै बिजन नगदी दे पूरा दिन गुजारने दा तजुर्बा कीता। सागरिका ते प्रेक्षा दिल्ली च जित्थै बी गेइयां, उ'नेंगी डिजिटल अदायगी दी सुविधा उपलब्ध होई गेई। यूपीआई क्यूआर कोड दी वजह करी उ'नेंगी नगदी कढाने दी लोड़ गै नेईं पेई। इत्थै तोड़ी जे स्ट्रीट फूड ते रेह्ड़ी-फड़ी दी हट्टियें पर बी मती सारी थाह्रें पर उ'नेंगी ऑनलाइन लैन-देन दी सुविधा हासल होई गेई। साथियो, कोई सोची सकदा ऐ जे दिल्ली ऐ, मैट्रो शैह्र ऐ, उत्थै एह् सब होना सौखा ऐ। पर हून ऐसा नेईं ऐ जे यूपीआई दा एह् प्रसार छड़ा दिल्ली जनेह् बड्डे शैह्रें तगर गै सीमित ऐ। इक संदेस मिगी गाजियाबाद थमां आनंदिता त्रिपाठी हुंदा बी हासल होआ ऐ। आनंदिता पिछले हफ्ते अपने कैंत कन्नै पूर्वोत्तर घुम्मन गेइयां हियां। उ'नें असम शा लेइयै मेघालय ते अरुणाचल प्रदेश दे तवांग तगर दी अपनी यात्रा दा तजुर्बा मिगी दस्सेआ। तुसें गी बी एह् जानियै सुखद हैरानगी होग जे केईं दिनें दी इस यात्रा च दूर-दरेडे इलाकें च बी उ'नेंगी नगद कढाने दी लोड़ गै नेईं पेई। जेह्ड़ी जगहें पर किश ब'रे पैह्ले तगर इंटरनेट दी खरी सुविधा बी नेईं ही, उत्थै बी हून यूपीआई कन्नै अदायगी दी सुविधा मौजूद ऐ। सागरिका, प्रेक्षा ते आनंदिता दे तजुर्बें गी दिखदे होई में तुसें गी बी गुजारिश करगा जे बिजन नगदी दे बाह्र जाइयै दिन गुजारने दा तजुर्बा करियै दिक्खो, पक्क गै करो। साथियो, पिछले किश ब'रें च भीम यूपीआई तेजिया कन्नै साढ़ी अर्थव्यवस्था ते आदतें दा हिस्सा बनी गेआ ऐ। हून ते लौह्के-लौह्के शैह्रें च ते मते सारे ग्राएं च बी लोक यूपीआई कन्नै गै लैन-देन करा करदे न। डिजिटल अर्थव्यवस्था कन्नै देसै च इक संस्कृति बी पैदा होआ करदी ऐ। गली नुक्कड़ दी लौह्की-लौह्की हट्टियें च डिजिटल अदायगी होने कन्नै उ'नेंगी मते शा मते गाह्कें गी सेवा देना सौखा होई गेआ ऐ। उ'नेंगी हून खु'ल्ले पैसें दी बी दिक्कत नेईं होंदी। तुस बी यूपीआई दी सुविधा गी रोजमर्रा दे जीवन च मसूस करदे होगे। कुतै बी गे, नगद लेई जाने दा, बैंक जाने दा, एटीएम तुप्पने दा झंझट गै खत्म। मोबाइल कन्नै गै सारी अदायगियां होई जंदियां न। पर क्या तुसें कदें सोचेआ ऐ जे तुं'दे इ'नें निक्की-निक्की ऑनलाइन अदायगियें कन्नै देसै च किन्नी बड्डी डिजिटल अर्थव्यवस्था त्यार होई ऐ? इस बेल्लै साढ़े देसै च करीब 20,000 करोड़ रपें दे लैन-देन हर रोज होआ करदे न। पिछले मार्च दे म्हीने च ते यूपीआई लैन-देन करीब 10 लक्ख करोड़ रपें तगर पुज्जी गेआ। एह्दे कन्नै देसै च सुविधा बी बधा करदी ऐ ते ईमानदारी दा म्हौल बी बना करदा ऐ। हून ते देसै च फिनटैक कन्नै जुड़े दे केईं नमें स्टार्टअप्स बी अग्गें आवा करदे न। में चाह्ङ जे जेकर तुं'दे कश बी डिजिटल अदायगी ते स्टार्टअप तंत्र दी इस ताकत कन्नै जुड़े दे तजुर्बे हैन, तां उ'नेंगी सांझा करो। तुं'दे तजुर्बे दूए केईं होर देशवासियें लेई प्रेरणा बनी सकदे न। मेरे प्यारे देशवासियो, टेक्नोलाजी दी ताकत कि'यां आम लोकें दा जीवन बदला करदी ऐ, एह् असेंगी साढ़े आले-दुआले लगातार नजरी आवा करदा ऐ। टेक्नोलाजी ने इक होर बड्डा कम्म कीता ऐ। एह् कम्म ऐ दिव्यांग साथियें दी गैर मामूली क्षमताएं दा लाह् देश ते दुनिया गी दुआना। साढ़े दिव्यांग भ्राऽ-भैन केह् करी सकदे न, एह् असें टोक्यो पैरालंपिक्स च दिक्खेआ ऐ। खेड्डें आह्ला लेखा गै कला, शिक्षा ते दूए केईं खेतरें च दिव्यांग साथी कमाल करा करदे न। पर जिसलै इ'नें साथियें गी टेक्नोलाजी दी ताकत थ्होई जंदी ऐ, तां एह् होर बी बड्डे मकाम हासल करियै दसदे न। इस करियै मुल्ख अज्जकल लगातार संसाधनें ते ढांचागत सुविधाएं गी दिव्यांगें आस्तै सुलभ बनाने गित्तै लगातार जतन करा करदा ऐ। देसै च ऐसे केईं स्टार्टअप्स ते संगठन बी हैन जेह्ड़े इस दिशा च प्रेरणा देने आह्ला कम्म करा करदे न। ऐसी गै इक संस्था ऐ Voice of Specially Abled People। एह् संस्था सहायक टेक्नोलाजी दे खेतरै च नमें मौकें गी बढ़ावा देआ करदी ऐ। जेह्ड़े दिव्यांग कलाकार न, उं'दे कम्म गी दुनिया तगर पजाने लेई बी इक इनोवेटिव शुरुआत कीती गेई ऐ। Voice of Specially Abled People दे इ'नें कलाकारें दी चित्रकारियें दी डिजिटल आर्ट गैलरी त्यार कीती ऐ। दिव्यांग साथी किस चाल्ली गैर मामूली प्रतिभाएं दे धनी हुंदे न ते उं'दे कोल किन्नी गैर मामूली क्षमता हुंदियां न, एह् आर्ट गैलरी एह्दी इक मिसाल ऐ। दिव्यांग साथियें दे जीवनै च कनेहियां चुनौतियां होंदियां न, उं'दे थमां निकलियै ओह् कुत्थें तोड़ी पुज्जी सकदे न, नेह् केईं विशें गी इ'नें चित्रकारियें च तुस मसूस करी सकदे ओ। तुस बी जेकर कुसै दिव्यांग साथी गी जानदे ओ, उं'दे हुनर गी जानदे ओ, तां डिजिटल टेक्नोलाजी दी मदाद कन्नै उसी दुनिया दे सामनै आह्नी सकदे ओ। जेह्ड़े दिव्यांग साथी न, ओह् बी इस चाल्ली दे जतनें कन्नै पक्क गै जुड़न। मेरे प्यारे देशवासियो, देसै दे मते सारे हिस्सें च गर्मी बड़ी तेजिया कन्नै बधा करदी ऐ। बधदी एह् गर्मी पानी बचाने दी साढ़ी जिम्मेदारी गी बी उन्ना गै बधाई दिंदी ऐ। होई सकदा ऐ जे तुस हुनै जित्थै ओ, उत्थै पानी सुद्धी मात्रा च उपलब्ध होऐ, पर तुसें ओकड़े करोड़ें लोकें गी बी म्हेशां चेता रक्खना ऐ जेह्ड़े जल संकट आह्ले लाकें च रौंह्दे न, जिंदे लेई पानी दी इक-इक बूंद अमृत दे बरोबर हुंदी ऐ। साथियो, इस बेल्लै आजादी दे 75वें ब'रे च, आजादी दे अमृत महोत्सव च मुल्ख जेह्ड़े संकल्पें गी लेइयै अग्गें बधा करदा ऐ, उं'दे च जल संरक्षण बी इक ऐ। अमृत महोत्सव दे दरान देसै दे हर जिले च 75 अमृत सरोवर बनाए जाङन। तुस कल्पना करी सकदे ओ जे किन्ना बड्डा अभियान ऐ। ओह् दिन दूर नेईं जिसलै तुं'दे अपने शैह्रा च 75 अमृत सरोवर होङन। में तुं'दे सभनें शा ते खास करियै युवाएं शा चाह्ङ जे ओह् इस अभियान दे बारे च जानन ते एह्दी जिम्मेदारी बी ठुआन। जेकर तुं'दे लाके च सुतंत्रता संग्राम कन्नै जुड़े दा कोई इतिहास ऐ, कुसै सेनानी दी सुच्ची सम्हाल ऐ, तां उसी बी अमृत सरोवर कन्नै जोड़ी सकदे ओ। उ'आं मिगी एह् जानियै खरा लग्गा जे अमृत सरोवर दा संकल्प लैने परैंत केईं थाह्रें पर एह्दे उप्पर तेजिया कन्नै कम्म शुरू होई चुके दा ऐ। मिगी यूपी दे रामपुर दी ग्राम पंचायत पटवाई दे बारे च जानकारी मिली ऐ। उत्थै ग्राम सभा दी जिमीं पर इक तलाऽ हा, पर ओह् गंदगी ते कूड़े दे ढेर कन्नै भरोचे दा हा। पिछले किश हफ्तें च बड़ी मेह्नत करियै, मकामी लोकें दी मदाद कन्नै, मकामी स्कूली बच्चें दी मदाद कन्नै, उस गंदे तलाऽ दा कायाकल्प होई गेआ ऐ। हून उस सरोवर दे कंढे रिटेनिंग वाल, चारदीवारी, फूड कोर्ट, फव्वारे ते लाइटां बी, पता नेईं केह्-केह् बवस्थां कीतियां गेइयां न। में रामपुर दी पटवाई ग्राम पंचैत गी, ग्रां दे लोकें गी, उत्थूं दे बच्चें गी इस जतन लेई मती-मती बधाई दिन्ना। साथियो, पानी दी उपलब्धता ते पानी दी किल्लत, एह् कुसै बी मुल्ख दी तरक्की ते रफ्तार गी तैऽ करदे न। तुसें बी गौर कीता होग जे मन की बात च में स्वच्छता जनेह् विशें दे कन्नै गै बार-बार जल संरक्षण दी गल्ल पक्क गै करना। साढ़े ते ग्रंथें च स्पश्ट रूप कन्नै आखेआ गेदा ऐ, "पानीयम परमम लोके जीवानाम जीवनम स्मृतम", यानी संसार च पानी गै हर इक जीव दे जीवन दा आधार ऐ ते पानी गै सभनें शा बड्डा संसाधन बी ऐ। इस करियै ते साढ़े पुरखें जल संरक्षण लेई इन्ना जोर दित्ता। वेदें थमां लेइयै पुराणें तगर हर जगह पानी बचाने गी, तलाऽ, सरोवर बगैरा बनोआने गी माह्नुऐ दी समाजी ते आध्यात्मिक जिम्मेदारी दस्सेआ गेआ। वाल्मीकि रामायण च जल स्रोतें गी जोड़ने पर, जल संरक्षण पर चेचा जोर दित्ता गेआ ऐ। इस्सै चाल्ली इतिहास दे विद्यार्थी जानदे होङन, सिंधु, सरस्वती ते हड़प्पा सभ्यता दे दरान बी भारत च पानी गी लेइयै किन्नी विकसित इंजीनियरिंग हुंदी ही। प्राचीन काल च केईं शैह्रें च जल स्रोतें दा आपूं चें इक दूए कन्नै जुड़े दा सिस्टम हुंदा हा ते एह् ओह् समें हा जिसलै आबादी उन्नी नेईं ही, कुदरती संसाधनें दी किल्लत बी नेईं ही, इक चाल्ली कन्नै बहुतायत ही, फ्ही बी जल संरक्षण गी लेइयै उसलै जागरूकता बड़ी मती ही। पर अज्ज स्थिति एह्दे उल्ट ऐ। मेरी तुसें सभनें गी गुजारिश ऐ, तुस अपने इलाके दे ऐसे पराने तलाएं, खूहें ते सरोवरें दे बारे च जानो। अमृत सरोवर अभियान दी वजह करी जल संरक्षण दे कन्नै-कन्नै तुं'दे इलाके दी पंछान बी बनोग। एह्दे कन्नै शैह्रें च, म्हल्लें च मकामी सैलसफा दियां थाह्रां बी विकसित होङन। लोकें गी घुम्मने-फिरने दी बी इक जगह मिलोग। साथियो, पानी कन्नै जुड़े दा हर इक जतन साढ़े कल कन्नै जुड़े दा ऐ। एह्दे च पूरे समाज दी जिम्मेदारी होंदी ऐ। एह्दे लेई सदियें थमां बक्ख-बक्ख समाज, बक्ख-बक्ख जतन लगातार करदे आए न। जि'यां जे कच्छ दे रण दी इक जनजाति मालधारी जल संरक्षण लेई वृदास नांऽ दा तरीका इस्तेमाल करदी ऐ। एह्दे तैह्त लौह्के खूह् बनाए जंदे न ते उं'दे बचाऽ आस्तै आले-दुआले रुक्ख-बूह्टे लाए जंदे न। इस्सै चाल्ली मध्य प्रदेश दी भील जनजाति ने अपनी इक ऐतिहासिक परंपरा हलमा गी जल संरक्षण लेई इस्तेमाल कीता। इस परंपरा दे तैह्त इस जनजाति दे लोक पानी कन्नै जुड़ी दी समस्याएं दा उपाऽ तुप्पने लेई इक जगह पर किट्ठे होंदे न। हलमा परंपरा थमां थ्होए दे सुझाएं दी वजह करी इस इलाके च पानी दा संकट घट्ट होआ ऐ ते जिमीं हेठ पानी दा स्तर बी बधा करदा ऐ। साथियो, नेही गै जिम्मेदारी दी भावना जेकर सभनें दे मनै च आई जा, तां पानी दे संकट कन्नै जुड़ी दियें बड्डी शा बड्डी चुनौतियें दा हल होई सकदा ऐ। आओ, आजादी दे अमृत महोत्सव च अस जल संरक्षण ते जीवन संरक्षण दा धैइया करचै। अस बूंद-बूंद पानी बचागे ते हर इक जीवन बचागे। मेरे प्यारे देशवासियो, तुसें दिक्खेआ होग जे किश दिन पैह्ले में अपने युवा दोस्तें कन्नै, विद्यार्थियें कन्नै परीक्षा पर चर्चा कीती ही। इस चर्चा दे दरान किश विद्यार्थियें आखेआ जे उ'नेंगी मतेहान च गणित थमां डर लगदा ऐ। इस्सै चाल्ली दी गल्ल केईं विद्यार्थियें मिगी अपने संदेश च बी भेजी ही। उस बेल्लै गै में एह् तैऽ कीता हा जे गणित, मैथमेटिक्स पर में इस बारी दे मन की बात च पक्क गै चर्चा करगा। साथियो, गणित ते ऐसा विशे ऐ जिसी लेइयै असें भारतियें गी सभनें शा मता सैह्ज होना लोड़चदा ऐ। आखर गणित गी लेइयै पूरी दुनिया लेई सभनें शा मता शोध ते योगदान भारत दे लोकें गै ते दित्ता ऐ। सिफर यानी जीरो दी खोज ते ओह्दे म्हत्तव दे बारे च तुसें बड़ा सुने दा बी होग। अक्सर तुस इब्बी सुनदे होगे जे जेकर जीरो दी खोज नेईं हुंदी, तां शायद अस दुनिया दी इन्नी वैज्ञानिक तरक्की बी नेईं दिक्खी पांदे। कैलकुलस थमां लेइयै कंप्यूटरें तगर एह् सब्भै वैज्ञानिक आविश्कार जीरो पर गै ते आधारित न। भारत दे गणितज्ञें ते विद्वानें इत्थूं तोड़ी लिखेआ ऐ जे "यत् किंचित वस्तु तत् सर्वं गणितेन बिना नहि", यानी इस पूरे ब्रह्मांड च जो किश बी ऐ, ओह् सब किश गणित पर गै आधारित ऐ। तुस विज्ञान दी पढ़ाई गी चेता करो, तां एह्दा मतलब तुसें गी समझ च आई जाग। विज्ञान दा हर सिद्धांत इक मैथ दे फार्मूले च गै ते व्यक्त कीता जंदा ऐ। न्यूटन दे लॉ होन, आइंस्टाइन दा मशहूर इक्वेशन, ब्रह्मांड कन्नै जुड़े दा सारा विज्ञान इक गणित गै ते ऐ। हून ते वैज्ञानिक बी थ्योरी ऑफ एवरीथिंग दी बी चर्चा करदे न, यानी इक ऐसा सिंगल फार्मूला जेह्दे कन्नै ब्रह्मांड दी हर चीज गी अभिव्यक्त कीता जाई सकै। गणित दे स्हारै वैज्ञानिक समझ दे इन्ने विस्तार दी कल्पना साढ़े ऋषियें म्हेशां थमां कीती ऐ। असें जेकर सिफर दा आविष्कार कीता, तां कन्नै गै अनंत, यानी इन्फिनेट गी बी व्यक्त कीता ऐ। आम बोलचाल च जिसलै अस संख्याएं ते नंबरें दी गल्ल करने आं, तां मिलियन, बिलियन ते ट्रिलियन तगर बोलने ते सोचने आं, पर वेदें च ते भारती गणित च एह् गणना बड़ी अग्गें तगर जंदी ऐ। साढ़े इत्थै इक बड़ा पराना श्लोक प्रचलित ऐ, "एकं दशं शतं चैव सहस्रं अयुतं तथा, लक्षं च नियुतं चैव कोटिः अर्बुदं एव च, वृन्दं खर्वो निखर्वः च, शंखः पद्मः च सागरः, अन्त्यं मध्यं परार्धः च, दशवृद्ध्या यथा क्रमम्।" इस श्लोक च संख्याएं दा क्रम दस्सेआ गेदा ऐ, जि'यां जे 1, 10, 100, 1000 ते अयुत, लक्ख, नियुत ते कोटि, यानी करोड़। इस्सै चाल्ली एह् संख्या जंदी ऐ शंख, पद्म ते सागर तगर। इक सागर दा मतलब होंदा ऐ 10 दी पावर 57। इ'यै नेईं, एह्दे अग्गें बी ओघ ते महोघ जनेहियां संख्यां होंदियां न। इक महोघ होंदा ऐ 10 दी पावर 62 दे बरोबर, यानी 1 दे अग्गें 62 सिफर, 62 जीरो। अस इन्नी बड्डी संख्या दी कल्पना बी दमाग च करने आं तां मुश्कल होंदी ऐ, पर भारती गणित च इं'दा इस्तेमाल ज्हारें ब'रें थमां होंदा आवा करदा ऐ। हुनै किश दिन पैह्ले मेरे कन्नै इंटेल कंपनी दे सीईओ मिले हे। उ'नें मिगी इक पेंटिंग दित्ती ही। ओह्दे च बी वामन अवतार दे राहें गणना जां माप दी नेही गै इक भारती पद्धति दा चित्रण कीता गेदा हा। इंटेल दा नांऽ आया तां कंप्यूटर तुं'दे दमाग च अपने आप आई गेआ होग। कंप्यूटर दी भाशा च तुसें बाइनरी सिस्टम दे बारे च बी सुने दा होग। पर क्या तुसें गी पता ऐ जे साढ़े देसै च आचार्य पिंगला जनेह् ऋषि होए हे, जि'नें बाइनरी दी कल्पना कीती ही? इस्सै चाल्ली आर्यभट्ट थमां लेइयै रामानुजन जनेह् गणितज्ञें तगर गणित दे किन्ने गै सिद्धांतें पर साढ़े इत्थै कम्म होआ ऐ। साथियो, असें भारतियें लेई गणित कदें औखा विशे नेईं रेहा। एह्दी इक बड्डी वजह साढ़ा वैदिक गणित बी ऐ। आधुनिक समें च वैदिक गणित दा श्रेय जंदा ऐ श्री भारती कृष्ण तीर्थ जी महाराज होरें गी। उ'नें स्हाब-कताब दे पराने तरीकें च परतियै जान भरी ते उसी वैदिक गणित नांऽ दित्ता। वैदिक गणित दी सभनें शा खास गल्ल एह् ही जे एह्दे राहें तुस करठन थमां करठन गणना पलक झपकांदे गै मनै च गै करी सकदे ओ। अजकल ते सोशल मीडिया पर वैदिक गणित सिक्खने ते सखाने आह्ले ऐसे केईं युवाएं दे वीडियो बी तुसें दिक्खे होङन। साथियो, अज्ज मन की बात च वैदिक गणित सखाने आह्ले इक ऐसे गै साथी साढ़े कन्नै बी जुड़ा करदे न। एह् साथी न कोलकाता दे गौरव टेकरीवाल जी। ते ओह् पिछले 2-2.5 द्हाकें थमां वैदिक मैथमैटिक्स इस अभियान गी बड़ी समर्पित भावना कन्नै अगड़ा बधा करदे न। आओ, उं'दे कन्नै गै किश गल्लां करने आं। गौरव जी, नमस्ते। नमस्ते सर। में सुनेआ ऐ जे तुस वैदिक गणित लेई बड़ी दिलचस्पी रखदे ओ, बड़ा किश करदे ओ। तां पैह्ले ते में तुं'दे विशे च किश जानना चाह्ङ ते मगरा इस विशे च तुं'दी दिलचस्पी कि'यां ऐ, बिंद मिगी दस्सो। सर, जिसलै में 20 ब'रे पैह्ले जिसलै बिजनेस स्कूल लेई आवेदन करै करदा हा, तां ओह्दा कंपीटिटिव मतेहान होंदा हा, जेह्दा नांऽ ऐ कैट। ओह्दे च बड़े सारे गणित दे सोआल होंदे हे, जिसगी घट्ट समें च करना पौंदा हा। तां मेरी माता होरें मिगी इक कताब आह्नियै दित्ती, जेह्दा नांऽ हा वैदिक गणित। स्वामी श्री भारती कृष्णा तीर्थ जी महाराज होरें ओह् कताब लिखी ही ते ओह्दे च उ'नें 16 सूत्र दित्ते हे, जेह्दे च गणित बड़ा गै सौखा ते बड़ा गै तेज होई जंदा हा। जिसलै में ओह् पढ़ी तां मिगी बड़ी प्रेरणा मिली ते फ्ही मेरी दिलचस्पी पैदा होई गेई गणित च। मिगी समझ च आया जे एह् विशे जेह्ड़ा भारत दी देन ऐ, जेह्ड़ा साढ़ी धरोहर ऐ, उसगी दुनिया दे कोने-कोने च पुजाया जाई सकदा ऐ। उसलै थमां में इसगी इक मिशन बनाया जे वैदिक गणित गी दुनिया दे कोने-कोने च पजाया जा, की जे गणित दा डर हर माह्नुऐ गी सतांदा ऐ ते वैदिक गणित थमां सौखा होर केह् होई सकदा ऐ? गौरव जी, किन्ने ब'रें थमां तुस एह्दे च कम्म करा करदे ओ? मिगी अज्ज होई गे न करीबन 20 ब'रे सर, में ओह्दे च गै लग्गे दा आं। ते जागरूकता आस्तै केह् करदे ओ? केह्-केह् प्रयोग करदे ओ? कि'यां जंदे ओ लोकें दे कोल? अस लोक स्कूलें च जन्ने आं, अस लोक ऑनलाइन शिक्षा दिन्ने आं। साढ़ी संस्था दा नांऽ ऐ वैदिक मैथ्स फोरम इंडिया। उस संस्था दे तैह्त अस लोक इंटरनेट दे राहें 24 घैंटे वैदिक गणित पढ़ाने आं सर। गौरव जी, तुस ते जानदे ओ, में लगातार बच्चें दे कन्नै गल्लबात करना पसंद बी करना ते में मौका तुपदे रौह्न्ना। ते एग्जाम वारियर कन्नै ते में बिल्कुल इक चाल्ली कन्नै में उसगी संस्थागत करी दित्ता ऐ। ते मेरा बी तजुर्बा ऐ जे मते सारे जिसलै बच्चें कन्नै गल्ल करना तां गणित दा नांऽ सुनदे गै ओह् नस्सी जंदे न। ते तां मेरी कोशश इ'यै ऐ जे एह् बिना वजह जेह्ड़ा इक हौआ पैदा होए दा ऐ, उसगी कड्ढेआ जा, एह् डर कड्ढेआ जा। ते निक्की-निक्की तकनीक जेह्ड़ी परंपरा थमां ऐ, जेह्ड़ी जे भारत गणित दे विशे च कोई नमां नेईं ऐ। शायद दुनिया च पुरातन परंपराएं च भारत दे कोल गणित दी परंपरा रेही ऐ, तां एग्जाम वारियर ने डर कड्ढना ऐ, तां तुस केह् आखगे उ'नेंगी? सर, एह् ते सभनें शा मता उपयोगी ऐ बच्चें लेई, की जे मतेहानें दा जेह्ड़ा डर होंदा ऐ, जेह्ड़ा हौआ होंदा ऐ, हर घर च ऐ। मतेहानें लेई बच्चे ट्यूशन लैंदे न, माता-पिता परेशान रौंह्दे न, अध्यापक बी परेशान रौंह्दे न, तां वैदिक गणित कन्नै एह् सब छूमंतर होई जंदा ऐ। इस असाधारण गणित दे मकाबले च वैदिक गणित 1500% तेज ऐ ते एह्दे कन्नै बच्चें च बड़ा विश्वास औंदा ऐ ते दमाग बी तेजी कन्नै चलदा ऐ। जि'यां असें लोकें वैदिक गणित दे कन्नै योग बी पेश कीते न, जेह्दे कन्नै बच्चे जेकर चाह्न तां अक्खीं बंद करियै बी स्हाब-कताब करी सकदे न वैदिक गणित पद्धति दे राहें। उ'आं ध्यान दी जेह्ड़ी परंपरा ऐ, ओह्दे च बी इस चाल्ली कन्नै गणित करना, ओह् बी ध्यान दा इक प्राथमिक कोर्स बी होंदा ऐ। जी सर। चलो गौरव जी, बड़ा शैल लग्गा मिगी। ते तुसें मिशन आह्ले तरीके कन्नै इस कम्मै गी हत्थै च लैते दा ऐ ते खास करियै तुं'दी माता जी होर इक खरे गुरु दे रूपै च तुसेंगी इस बत्तै पर लेई गेइयां ते अज्ज तुस लक्खें बच्चें गी उस बत्तै पर लेइयै जा करदे ओ। मेरी तरफा तुसेंगी मतियां-मतियां शुभकामनां। शुक्रिया सर, में तुं'दा आभार व्यक्त करना सर, जे वैदिक गणित गी तुसें म्हत्तव दित्ता ते मिगी चुनेआ सर, तां अस बड़े शुकरगुजार आं। मता-मता धन्नवाद। नमस्कार। नमस्ते सर। साथियो, गौरव जी होरें बड़े बधिया तरीके कन्नै दस्सेआ जे वैदिक गणित कि'यां गणित गी मुश्कल थमां मजेदार बनाई सकदा ऐ। इ'यै नेईं, वैदिक गणित कन्नै तुस बड्डी-बड्डी साइंसी समस्या बी हल करी सकदे ओ। में चाह्ङ सब्भै माता-पिता अपने बच्चें गी वैदिक गणित पक्क गै सखान। एह्दे कन्नै उं'दा आत्मविश्वास तां बधोग गै, उं'दे दमाग दी विश्लेषण करने दी शक्ति बी बधोग। ते हां, गणित गी लेइयै किश बच्चें अंदर जेह्ड़ा बिंद मासा डर होंदा ऐ, ओह् डर बी पूरी चाल्ली खत्म होई जाग। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात च अज्ज अजैब घर थमां लेइयै गणित तगर केईं ज्ञान बधाने आह्ले विशें पर चर्चा होई। एह् सब्भै विशे तुं'दे लोकें दे सुझाएं कन्नै गै मन की बात दा हिस्सा बनी जंदे न। मिगी तुस इस्सै चाल्ली अग्गें बी अपने सुझाऽ नमो ऐप ते माई गॉव दे राहें भेजदे र'वो। औने आह्ले दिनें च देसै च ईद दा ध्यार बी औने आह्ला ऐ। 3 मई गी अक्षय तृतीया ते भगवान परशुराम हुंदी जयंती बी मनाई जाग। किश दिन परैंत गै विशाख बुद्ध पुन्नेआ दा पर्व बी औग। एह् सब्भै ध्यार सबर, पवित्रता, दान ते हिरखै दे पर्व न। तुसें सभनें गी इ'नें पर्वें दियां अगेतरै गै शुभकामनां। इ'नें पर्वें गी बड़ी खुशी ते हिरखै कन्नै मनाओ। इ'नें सभनें दे बिच तुसें कोरोना थमां बी सोह्गे रौह्ना ऐ। मास्क लाना, नियमित वक्फें पर हत्थ धोंदे रौह्ना, बचाऽ आस्तै जो बी जरूरी उपाऽ न, तुस उं'दी पालमा करदे र'वो। अगली बारी मन की बात च अस फ्ही मिलगे ते तुं'दे आसेआ भेजे गेदे किश होर नमें विशें पर चर्चा करगे। उसलै तगर लेई विदा लैन्ने आं। मता-मता धन्नवाद।